तो मारे घरे थे कई करो? कुछ नहीं। दांत में काढ़, मैं मम्मी ने कह दूं, हाँ। यूं कह रहे हो क्या, आप कई लेवा आया? आपके पिताजी से काम है। मां पप्पा। बिल्कुल। यानी कि मारा भाई जी। वही कह रहा हूँ। अच्छा, अच्छा, पेला वाला क्या अबे वाला? अरे मूर्ख, इतने कितने बाप है तेरे? ओ बाचा, मूर्ख कन्ने कही रा? मने वेंडो हमजी रख्यो है। चल हट पागल। कोनी बेटा, सुन। जीजी हमजा ले। कोनी, तू तो वेंडो कोनी। हाँ साहेब, ये किशोर का किशन, किशन गुज्जर, हाल मकाम ठिकाना, देव शक्ति वाले, उनकी ओर से दिया जाता, मंडल की ओर से धन्यवाद। बेटा, हाँ? तू वेंडो कोनी। तो? तू तो पागल है। हाँ, बाचा मु पागल कोनी। हम पागल नहीं रे भैया, तो फिर? हमारा दिमाग खराब है। दोनों बुद्धिमान व्यक्ति लग रहे हो। हम बहुत तीनों हैं, पर तीनों हाँ साहेब, ये 101 रुपये पुरस्कार हमारे श्रीमान जी आटे सिंह बारोट, हाल मकाम ठिकाना किरोल वाले, उन महानुभाव की ओर से दिया जाता, मंडल की ओर से धन्यवाद। बेटा। ओ बाचा, मु कोई सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार पैदा नी हो। तो फिर दिन ही कौन सा बाकी है? कम अभी कदी रो? बेटा, दितवार के दिन। बंधन छुट्टी भी नहीं, सोरा सब सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार पैदा होता। हाँ साहेब, ये किशोर का दुलेचंद, शांति में हाल मकाम ठिकाना किलोली, उनकी ओर से दिया जाता, मंडल की ओर से धन्यवाद। बेटा, ए मारा लाल। हाँ। अणा ती पूछी ने आओ। पूछी ने? पूछी ने आओ। कां ते आया, कई लेवा आया, कई काम ते आया हूँ। यूं कह रो? ओ बाचा। ये सुन रहा हूँ। मारे घर आए जाना लोग ती हिम्मत करो, कां के यो है दसो है। कां के जल्दी ती मारे वहाँ मजे तो आप तो अपनी बात करिए। मैं वो पड़ोसी ने पेला ध्यान रखूं कि कौन कतरी केरी काटी रो। सॉरी, ये हो गया मुंडा मानी जाए तो रात यूं कह रहा हूँ कि मारे पप्पा ने पूछी रही हूँ। अवश्य। सत्य वचन में सुन मनुष्य। आपके पिताजी कहाँ हैं? जल्दी से पता बताइए, छोकर हल्का। जीजी। बेटा। काले आपणा पप्पा पे फोन लगाया तो वण फोन में वा लुगाई कुण बोली रही थी? हाँ साहेब, ये 101 रुपये पुरस्कार हमारे श्रीमान जी अटे सिंह जी बारोट, हाल मकाम ठिकाना किरोल वाले, उनकी उन महानुभाव की ओर से दिया था, मंडल की ओर से धन्यवाद। का जीजी? हाँ बेटा। मम्मी। कई? काले आपणा पप्पा पे फोन लगाया तो वण फोन में लुगाई कई कह रही थी? कई कह रही थी वा? कि जिस नंबर पे संपर्क कर रहे हैं चौमेला से, अभी बैग अपनी मोटरसाइकिल पे रख के अभी निकले हैं। कई तो कह रही थी। तो जी। बेटा। तो एक काम करना। हाँ साहेब, ये किशोर पुरस्कार हमारे श्रीमान जी किशन गुजर, उनकी ओर से दिया जाता, मंडल की ओर से धन्यवाद। बेटा, हाँ? मने लागे, था पप्पा ना वो कई नुकसान तो नी करेगा? नुकसान तो कई मालूम है, अबार करेगा कि हेवरा में करेगा, या मन मालूम नी पड़ रही। तो मने लागे ना, पैसे ले आया होगा। हाँ, ले आया। क्या पूछी ना? यूं करोगे आप? हाँ साहेब, ये गण पुरस्कार सत्यनारायण भणे बारोट, उन महानुभाव की ओर से दिया जाता, मंडल की ओर से धन्यवाद। यूं कह रहे हो कि मां पप्पा के पैसा लाया था कि? ऐसी कोई बात नहीं है। तो मां पप्पा कई थांती कई ऊंच नीच बात की थी? मैंने कहा ना, ना ही छोगालाल को मैं पैसे मांग रहा हूँ, ना ही छोगालाल भैया ने मेरा कोई नुकसान किया है। अच्छा। जो आप लोग मुझे छोगालाल का पता नहीं बता रहे हैं। सही बात दीदी। बेटा। अपना पापा पे कई नी मांगे, अपना पापा पे। अपना कोनी। हाँ साहेब, करो पुरस्कार मुकेश जी राठौर, हाल मुकाम ठिकाना सुनेड़ा, उन महानुभाव की ओर से दे देता, मंडल की ओर से धन्यवाद। बेटा, अपना कोनी। तो गाँव वाला? थारा पापा ने मारतो स्वामी। ओहो, तो तू कह रहा कि अबार कमरा सोच में सानो लाइन उभी थी। ठाकुर साहब, आप सुनिए। सुनो म्हारी बात। मैं सुन रहा हूँ। अरे ढूंढी लियो हथिनी, ए बजाए मोटे ठाकुर। और तो ढूंढो। बेटा। अरे बात नहीं कह जो अलग राखे, मारे गच्ची जाणू। आपके बड़ा साहब जी घर पर नहीं है। यो कई हंड मन गच्ची जा तू मम्मी रे मारे। ये हमारी लीलड़ घोड़ी है। ओहो, या घोड़ी? मम्मी आने पे गोली। तो ये हाट बाजार ढूंढने के लिए मुझे जाना पड़ेगा। जाना पड़ेगा। कुछ नहीं रहा है। काम धाम। मेरी बात तो सुनिए। अरे ढूंढ मोहन हाटी में, सुन रहे हो? अरे ढूंढ मोहन हाटी। हाँ। अरे मुझे हाट बाजारी और ढूंढी पटेल बा की पोला, लेकिन आपके साहब जी नहीं मिले। हाँ साहब, ये 101 रुपये पुरस्कार हमारे श्रीमान जी राकेश जी, हाल मुकाम ठिकाना मेडिकल एवं कोई बात नहीं, विचार विचार। मुकेश जी राठौड़ सुनेड़ा वाले उन महानुभाव की ओर से दिया जाता, मंडल की ओर से धन्यवाद। न्यू कह रहो कि आखा गांव में मली जाओगा तो मैं पप्पा नहीं मले। मैंने कहा है ना, छोगालाल को सब दूर में ढूंढ कर आया हूँ, लेकिन आपके पिताजी मुझे नहीं मिले। अरे, कल मैं इस वाटे वाटे गया था, कल मैं इस वाटे वाटे गया था तो मेरा पप्पा मले ही कोनी। तो फिर कहाँ मिले? ओ, मैं इस वाटे वाटे गया था तो मेरे पप्पा दुकान पे उबे थे। इसलिए? वहाँ बीड़ियाँ मांगने के लिए। हाँ। काकी साहब। हाँ। मूं मां पप्पा ने क्यो, पप्पा अपनी मम्मी बुलावे। हाँ साहब, ये 101 रुपया पुरस्कार हमारे श्रीमान जी अर्जुन सिंह जी कढ़ाई वाले उन महानुभाव की ओर से 101 रुपया पुरस्कार होते, मंडल की ओर से धन्यवाद। तो यूं कह रहा कि मां पप्पा मले कोनी, तो मां पप्पा क्यो, पप्पा, अपनी मम्मी बुलाई रही थी के पा। मूं घरे आई गयो। मां मम्मी ने को, मां मम्मी यहाँ थी उठी ने वणी बाजार में गरी में जाई ना, अतरो ऊंचो घूंघट लेगा। ने यूं ऊभी रही ने देखेगा मां पप्पा ने पहला तो कि ये बेटा कि ये बेटा। फिर यूं लई ने देखे ना। कई जो पूछो मत, कई कोनी। मां पप्पा देख ले, मां मम्मी आमना सामने देख ले ने, तो हम मां मम्मी स्टार्ट हुए। हाँ साहब, ये 40 रुपये पुरस्कार हमारे श्रीमान जी जगदीश जी सोलंकी एवं रतनलाल जी एवं हाल मुकाम ठिकाना मालपुरा एवं बंसिंग जी परमार प्रतिनिधि एवं जोरावर सिंह जी सरपंच साहब, उन महानुभाव की ओर से दिया जाता, मंडल की ओर से धन्यवाद। सुनो हमारी बात। तो ठीक है, मैं घड़ी दो घड़ी विश्राम करता हूँ, आप अपने बड़े साहब जी को जल्दी बुला लाओ। अच्छी बात है ना? दीदी। बेटा। कई नहीं है आपको। कई नहीं है। हेलो। हाँ साहब, ये 11 रुपये पुरस्कार पंडित जी की ओर से दिया जाता, मंडल की ओर से धन्यवाद। हेलो। अंकित। ए जीजी, मती रो, मती रो। अंकित। ए जीजी। जीजी, ए पेला वालो दाव तो। हेलो। हाँ सही, 100 रुपये पुरस्कार पंडित जी फौजी हनुमान भाव की ओर से दिया जाता, शांति बनाए रखे, मंडल की ओर से धन्यवाद। ए जीजी, बाप तो पेला वालो दाव तो। भले वो दारू पीने रवड़तो फरतो, पर वो दाव तो। कदी थारे आंगरी नी एड़ी। हाँ सही, 2100 पुरस्कार मांगीलाल जी बारोट, हाल मुकाम ठिकाना बड़नगर, हनुमान भाव की ओर से 21 रुपया पुरस्कार होते, मंडल की ओर से धन्यवाद। जीजी, यो रंग रूपारो आयो ना, आता ही पेला झटका दे रहा, मैं कई वे। तू कदी भी कई कर। जीजी, आज री रात में आपको कई वे। ए मारा बाप। हाँ मारा बेटा। कते मत जवान छोरा रे हाथ लागी तो कूड़े देणो पड़ेगा ने, के सड़ाई नगे राखी रो। हाँ बेटा। मारे मम्मी रे हाथ ही पेला मारा पेला वाला बाप है आंगरी ने रे आंगरी। कतरा बाप तारे बेटा। हाँ सही, 101 रुपये पुरस्कार हमारे श्रीमान जी। इससे रेस्ट कर ले। अरे बेटा। मुकेश जी राठौर अध्यक्ष एवं अटे सिंह जी बारोट एवं राकेश हिंगोरिया मेडिकल एवं अर्जुन सिंह जी कढ़ाई, इन चारों की ओर से 101 रुपये पुरस्कार होते हैं, मंडल की ओर से धन्यवाद। पीछे मुड़। न्यू कह रहा। हाँ बेटा। कि मारा पेला वाला बाप है आंगरी नी एड़ी। अच्छा। ने थारे आता ही पेला धक्का दे दे मम्मी ने। अरे बेटा। हाँ? हाँ, दोई ने मालूम नी पड़े। कई? मूं आखो दन कुड़ा पे काम करूं। हाँ? ए, आखो दन खेत पाई रो तो। हाँ। ने बार घर में तोड़ो गाड़ो में था, मम्मी ने फटाक से जगाई जो मने। अच्छा। हाँ? देख ले, आंख में ली बापड़ा रे। हाँ सही, 100 पुरस्कार जोरावर सिंह जी सरपंच साहब एवं किशन गुजर, हनुमान भाव की ओर से 21 रुपये पुरस्कार होते, मंडल की ओर से धन्यवाद। ते कह रहे कि मने कहाँ जगाई हूँ? हाँ। अरे ते मारा घर का धणी हो। हाँ, हाँ। अन सरपंच का पापा। बिल्कुल। अगर मारा आते तने 10 गो काम पड़ी। हाँ, बोल, बोल। तो मैं कने टाइम पे जगे सकूं। तने कई ट्रैक्टर मोटरसाइकिल आम दिली? हाँ। जो जमे वंटे वो चाबी लगाई दे। अरे आजकल सब सेल्फ चाली गया है। अच्छा। चाबी लगी नी स्टार्ट। इधर। अच्छा, किक देवा की जरूरत ही कोनी। ये ज्यादा फड़फड़ कीधे तो मारो मामसा पे ना, मैं नानो बाप पे फोन लगा दूंगा ने। तो थोड़ी देर हवा निकल जाए। अरे कसर कई बात की पड़ी है, बता तू। कसर? हाँ, हाँ। कसर तो या पड़ी। कसी पड़ी? जीजी। बेटा। मने ऐसो लागे कि काले ते वणा 1200 रुपया में ती 100 रुपया मांगे तो नी दीदा नी। वणती मारो बाप खेसा ताण कर रियो। वी थारा खाता में थी। देखो, कसर तो या पड़ी। कसी पड़ी? ती कण को नुकसान करी ना आया। नुकसान आपने कण को किया? हाँ सही, 51 रुपये पुरस्कार हमारे श्रीमान जी बालू मारसा एवं अटे सिंह जी बारोड़ एवं जोरावर सिंह जी बारोड़, हनुमान भाव की ओर से 51 रुपये पुरस्कार होते, मंडल की ओर से धन्यवाद। तो कण का पैसा उधार लीधा। भैया, कण का लाया कोनी, जण का लाया उनका देवास नहीं गया। ओ पप्पा। हाँ। ये पुराना कलाकार। ये किसा हो? काम तो यो कर दो। हाँ सही, 51 रुपये पुरस्कार तरुण बारोड़ एवं अजय बारोड़ एवं कार्तिक बारोड़, हनुमान भाव की ओर से 51 रुपया पुरस्कार होते, मंडल की ओर से धन्यवाद। और लेके आओ। देखो, काम तो असो पड़्यो। कसो पड़्यो? अपने घरे को आप ठाकुर साहब आया। ठाकुर साहब आया? हाँ। तू और के वणा ने? तू और को नहीं। ए! मुंडो हमारी बात कर दे। का, का? हैं? अतरा नाराज का वई रे, वो आखो बहाना में मूं ऊभो तो। का जीजी? हाँ बेटा। वो मम्मी यूं ऊभी थी ने, बादशाह यूं ऊभो तो, वो बीच में ऊभो तो। अच्छा। हाँ। बेटा, तू तो जन्म तक बीच में ज रहेगा। तो ये मैं दरपी लगाई देखो। हाँ, ठीक है, दरपो गई। वणा ने आईने कई पूछो मारो? कई? ए? देखो। हाँ? वणा ने थाके बारे में आईने पूछो। ने थने कई क्यो? अरे, मूं तो थोड़ी ने थाके नेरे आई गयो। देख लीजो मारे घर की कंडीशन। अगर कोई बाप पया मांगता है तो ऐसा अलग है। हेटा काढ़े। हाँ, सही। ये पढ़ाई लगती ये करो पुरस्कार हमारे श्रीमान जी कृष्ण परमार नंदियासी, उन भाऊ की ओर से 91 पुरस्कार होते मंडल की ओर से, धन्यवाद। अरे, केवाणो कोनी, केवणा ने सात व्या ने 12 महीना वैया। ओ बाप, इतनी कमियों। का? अरे, तो तुम्हारो जीव धक धक करे, मैं अच्छा। थाकी उम्र घटे। इतने केवाती मारी उम्र 12 साल और बढ़े। अच्छा। हाँ। हाँ। तू बोल। देख, आदमी को मान जणी बढ़ावे। यो कहते हैं। और आदमी को मान जणी घटावे। यो कहते हैं। अगर वी पामणा आपणे पहचान में नी आई रहा, नी आई रहा। आप ही नी ओळखा। नी ओळखा। असो नानो आड़ में राखी लेन पूछ लेणु। कई? कुण हो? हाँ। क्यां थी पधार्या? हाँ। अगर पांच जणा मारी बात नी रहती नी, नी रे। तो दो दो ये तो कि कमाड़ पासे मेल दो। कत्ती? मारी। जी, जी। ने कही देने को नागदे पधार्या। काका, अबार चुनाव में ये फलाने गाड़ी की काम तो। कई काम तो? भले काम, भले और कोई मत कही। जी, जी। काम थी कई काम आपरे तो राम राम। आपणे अणा बासा चक्कर में, बप्पर चक्कर में पड़ा ना, एक मूसा घूमी ना नहीं, पण आ चक्कर में पड़ा। ने आनंद आवा की टेम। हाँ। तो कही ना, ई पया मेल में। अच्छा। कदी मु कुड़ा ती या बाजार ती घरे आतो हूँ, हाँ। तो अणा पास भाई बहना में बैठी हुई। हाँ। तो देखीन मन समझी था, ओ बाप, आ गया। भले घर में माथे डरपे मत। ने कोई डरे थांती, कोई हाँ, डरपे तो है ही, बोल मेरा रोज जगू मगू नाटक साले आपणे घर में। मारा बाप मुंडिया मुंडा रहा, आपणो घर वगैरह क्यों नटा? अरे मने, हाँ, गई माँ बेटा ने अगाड़ी। हाँ। हाँ, के छापा को भले मान रही क्यों? अरे छापा को मान रही कोई। मूसा पे तो वसुंधरी फरी अभी तक रुकी। हाँ सही, ये 21 पुरस्कार सुमित बारोट एवं विराट बारोट उन महानुभाव की ओर से 21 रुपये पुरस्कार होते मंडल की ओर से, धन्यवाद। पीछे मुड़। ठीक है, वी कुण है? हाँ। क्यां थी पधार्या? हाँ। मूं वणा थी बातचीत करी ना हूँ। हाँ। तो आपणे घर में साल कई? मारे वास्ते दो कप सा वणाई दीजिए। कई की वणाऊँ? आपरे मुरा ब्याह बंदी ने दो आरा में। कहाँ, कहाँ? हाँ सही, ये 11 रुपये पुरस्कार कमल गुजर एवं किशोर गुजर उन महानुभाव की ओर से, दोनों भाई की तरफ से दिया जाता, मंडल की ओर से धन्यवाद। अरे कालो थाने सब भर्यो, सब ब्याह वैसी ने तो भर्यो। सब ऐसे ही। हाँ। तो आपणे तो बोकड़ी का दूध की वणाई दीजिए सा। बोकड़ी पे ते मुंह दही गयो। लो। तो कारी वणाई दीजिए आपने। बाद में गर्म पानी कर दूं। ठीक है। हाँ सही, ये 91 पुरस्कार बालू मार साहब एवं जोरावर सिंह जी बारोट एवं अजय सिंह जी बारोट, हनुमान भाई की ओर से 91 पुरस्कार दे मंडल की ओर से धन्यवाद। अच्छा, ये 100 रुपए में से 51 रुपए हमारे कमल भाई गुर्जर, गोपाल जमाई, कडियाली वाले, उनकी ओर से दिए जाते हैं और उनका कहना है कि खड्डे में पाँव रखोगे तो धोना पड़ेगा, खड्डे में पाँव रखोगे तो धोना पड़ेगा। अगर रात भर अगर सही व्यवस्थित रहे हो तो सुबह में तो कहीं ना कहीं धूरे में मिलना पड़ेगा। गबर साहब, अरे हंडी ऊपर ही हांडीड़ो। अरे चालू तगड़ा छोटा जी। ये हो। अरे चामी चामी उनको दारू। क्या सुना छोरा? क्या सुनाया? अरे हल के ऊपर हाली चावे और गांव में चावे सो रमतो बारूड़ो। ये 21 रुपया हमारे श्रीमान जी लाखन सिंह बारोट उनकी ओर से जाते हैं और 21 रुपए अत्ते सिंह जी बारोट उनकी ओर से जाते हैं। मंडल को धन्यवाद। कंवर साहब, अरे गांव में ऐसी कोई बात नहीं सुना आपके? ऐसी कोई बात नहीं है। जो मने हारी लाकर आया। छोगालाल, ओ। मैंने सुना है कि छोगालाल ईमानदार आदमी है। हाँ। खेती बाड़ी रो काम अच्छी तरीके से जाने पिछाने। हाँ साहब। अनिल जी, मैं अपने ये 21 रुपए हमारे सुनील और अंकुत की ओर से 21 रुपए सप्रेम भेंट किए जाते हैं। बहुत बहुत धन्यवाद। चलो चलते हैं खरनाल। यहाँ तीन साल आगा। क्यों? आजकल सरकार, हेलो। पार्टी से सलाह करनी पड़ेगी। अरे हाँ। ये 10 रुपए हमारे राकेश जी बारोट, 10 रुपए दीपक बारोट, उनकी ओर से जाते हैं। मंडल की ओर से धन्यवाद। यानी कि बाड़ी से सराही करनी पड़ेगी। अरे आजकल गवर्नमेंट सरकार चाली री। क्या मतलब? का? ये कैसी रीत है? या मेला सीट है। हमारे उधर तो ये रीति रिवाज नहीं है। थोड़ा देर में वोट पड़वा वाला था कि घुसी जाएगा, टेंशन मत लो। कोनी, घरे घरे पड़ेगी ये बात तो। अरे मन में। तो ठीक है भैया, मैं घड़ी दो घड़ी और विश्राम करता हूँ, उसके बाद चलते हैं। ये हो। घड़ी दो घड़ी की काम चाले। क्यों? घंटो खान भी वैसे थे। कोशिश तो करो। क्योंकि परिवार छोटो ने कलश लंबो मां करी। ठीक है, मैं विश्राम करता हूँ, आप अपने घर में जल्दी से रही कर लो। हाँ, विश्राम करो, थी विश्राम मारसा हो जाओ। अरे, अरे मेला छोड़ी पाया रे। अरे वो बरड़ी रानी वो। देख, आपणे घरे जो मेहमान आया नी, अरे वे क्यां ते आया? क्यां ते आया? वे ठेठ खन्नार से ते आया। अरे कई लेवा आया हो? वे देखी ने बोलिया, नी वे तो छोगालाल मान। हाँ साहेब, ये कोनो पुरस्कार हमारे श्रीमान जी बालू मार साहब एवं जोरावर सिंह जी बारोड़ एवं फतेह सिंह बारोड़ मान भाव की ओर से 51 रुपये पुरस्कार होते, मंडल की ओर से धन्यवाद। भी मने हारी राखन आया, मु थने पुसान आयो, रश्मि थारो कई कणो बे। अरे थाको आणो जाणो कैंसिल। करे बेटा, या कैंसर की बीमारी क्यां ते आई आपणे बंशी? या कैंसर की बीमारी तो यूं आई। कितरे आई? ये हो। कितनी टीको देवा लेता, ने मुंह पोलिया की दवा पी लेती। हाँ। क्या कैंसर की बीमारी आती बन। को? कई? टीका की तो जगह थारे राखी, लेकिन मारे कान वालू हूँ। दादू जी, हैं? ये टीका की जगह कोनी हो। यदि? या तो ऐसी डिजाइन है। या कसी डिजाइन? मारे वतन राजू ने। हाँ साहेब, ये किसो पुरस्कार कमल गुज्जर एवं गोपाल भाणे, गोपाल प्रजापति एवं सुनील भाणे, उन महानुभाव की ओर से 51 पुरस्कार होते, मंडल की ओर से धन्यवाद। तो आपने घर हाँ साहब, ये 21 रुपये हमारे समंदर सिंह जी बारोट और श्रीमान जी हमारे। हे भगवान, कई है, बोल, बोल, बोल। राजपाल जी। बोल बेटा। और श्रीमान जी हमारे आपसी मीटिंग कर ले थोड़ी। मंडल के सो धन्यवाद। देख जावा दे, पयो कमावा, पान आना में अपनी इज्जत रहेगा। और पैसा में कोई बटका भरू। तो थी दोई माँ बेटा मार बटका भरो। अरे ते मारे मेरे रोगा। अच्छा। मैं जो सावे वो लाई ने रोज दे दोगा। तो माँ के दोई माँ बेटा को जीव हम। आ जाओ, ये 21 रुपये हमारे कान्या जी मोरी, उनकी ओर से देते हैं, और ये 21 रुपये हमारे श्रीमान जी विचार करने के बाद मंडल से की? मु थारे मेरे रहो, था जीव होरो रहेगा। हाँ, यो। मु थारे मेरे रहो, मने आको खाई जागा तू। अच्छा। हाँ। मैं पयो कमावा, पांच जना में इज्जत रहेगा। तो क्या आपको दिन कह रहा पैसो, पैसो? हाँ, हाँ। तू बताओ, आपनो मांडो व्या ने कितना साल रह गया है? आपनो मांडो व्या ने 12 साल हो गया है। 12 साल। हाँ। हाँ साहेब, ये कोनो पुरस्कार हमारे श्रीमान जी बालू मार साहब एवं जोराम सिंह जी बारोड़ एवं हटे सिंह जी बारोड़, उन महानुभाव की ओर से 91 पुरस्कार होते हैं, मंडल की ओर से धन्यवाद। ये 21 रुपये हमारे राजपाल जी बारोड़, उनकी ओर से आते हैं और श्रीमान जी का कहना है क्या कहना है? कि कागज, फूल है गुलाब का, कागज का मत समझना, बच्चा हूँ आपका, कहीं भूल मत जाना। अरे 12 साल में माँ तो कहीं नहीं आया। अरे कहीं लायो? कहीं लाया? तू फेरी ओढ़ी समकिरा सब अपनी कमाई है। याद है थी। कहाँ, कहाँ? तू फेरी ओढ़ी ने समकिरा नी। या। अरे यार, या हमारे पीर की कमाई है। कई लाया थारे पीर का? माँ पर मत क्या थी। कई केगा? हाँ, के साथ में कौन लेने आयो? यो? हाँ। क्या ते आयो यो? यो माँ पीर की लेने आई हूँ। कदी आयो यो? यो अभी पत्ताशा वटेड़े गया था। हाँ, गाड़ी पंचर हुई थी। यो सुरो राजू रोयो तो। राजू। हाँ, हाँ, महाराज बान गुल्फी देवाड़ी थी। ने बाबे ने खादी थी। हाँ साहब, ये 21 रुपये हमारे कमल जी गुर्जर और श्रीमान जी हमारे गोपाल जी जमाई साहब, उनकी ओर से गोपाल जी जमाई साहब अभी जमा रहे हैं, उस खुशी में आते हैं, बड़े उनके धन्यवाद। और वो क्या नाम आप पर? मत। अरे और कई केगा? कुर्तो पजामा कुण लायो? क्या ते आयो यो? यो मारे मार ससुरा के वती आयो तो यो। थने मालूम कोनी? कई? मारी अलमारी में। हेलो। हाँ जा, ये 51 रुपया हमारे अंकुश गौर, उनकी ओर से जाते हैं, बड़े से धन्यवाद। अच्छा। थने ध्यान राखनो सही के? मां परिवार मत काढ़ो। अरे और कई केगा? ए, थने लांबा दो थने। हाँ, हाँ। भगवान का मुख कह दूंगा। अरे के, के? हाँ, के मम्मी मुंह उतारी। हाँ जा, ये 21 रुपया हमारे कमल गुजर और सुनील भाणे, उनकी ओर से प्राप्त है, बड़े से धन्यवाद। अरे आज मूं चौमिला वही नहीं नी। अरे हाँ, बोल, बोल। भगवान का थन सड्डी बने। हाँ, यो टेट फाटी है तो नहीं गाम बांधने भी नहीं रेवा देगा। मुंडा मारी बात कर, सड्डी बनियान को नाम भी तो लीधा। आप तो पयान तो लिया है। ये पट्टो कटो यो भाई, फाटी तो लिया है। हाँ जा, ये 21 रुपया हमारा अड्डे से की ढाबे वाले बारोट, उनकी ओर से प्राप्त है, बड़े से धन्यवाद। अरे कई लायो? कई लेने आया? अरे वो लेंगो कुण लायो? अरे वो चित्तौड़ ती लाई। अरे वो कंदूरो? इरती लाई। ने तारा बिलोर? मां पीर का। ने मंगलसूत्र? मां भाई लायो। मंगलसूत्र था। हाँ जा, अब ये 21 रुपया हमारे कमल जी गुजर और सुनील भाणे, उन दोनों की ओर से प्राप्त है, बड़े से धन्यवाद। अरे भाई दूध पी लेने आया हूँ। वाह, अभी सबके भाई दूध पे लावे मंगलसूत्र। थारे कई लायो? कई लेने आया? आपणे दोई ती नाना। मां पीर का। ए! मुंडा मार बात कर दे। ये लकड़ी छुट्टी है, नाना के लागी तो उनको। हाँ जा, ये 21 रुपया शिवन्या गोयल, उनकी ओर से प्राप्त है, बड़े से धन्यवाद। जय हो। देखिए, अपना तो सब अपना सु। अच्छा। हाँ। फिर जाओगे दीदी नहीं मानो। ना, ना, ए, हाँ, लाड़ी ने बुला, फटाक दी मुकाइयो। बेटा, हाँ, बुला। यहाँ रहेगा। अब हेलो। हाँ जा, ये 11 रुपया हमारे कान्या मोरी, हमारे सेमलिया वाले, उनकी ओर से प्राप्त है, बड़े से धन्यवाद। जय हो। अपने दोई मां बेटा को जीव खाई जाएगा। अपने दोई को जीव खाई जाएगा। अच्छी कर। हाँ। तो था लाड़ी ने बुलाएंगे। मैं लाड़ी ने बुलाऊं? ना, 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 अच्छी।